Presented by Unique Films. हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। म्यूजिक बाय गौरव रोशन। दिन कटी जाता रतिया नानी दयावे अखिया दिन कटी जाता रतिया नानी दयावे अखिया छोरी के गइलऊ हमके फंसा के मीठ बतिया छोरी के गइलऊ हमके फंसा के मीठ बतिया दिन कटी जाता रतिया नानी दयावे अखिया दिन कटी जाता रतिया रात भर जागी दुआर बसे मानी तब तारी लागल बाई दिल में आगी रात भर जागी दुआर बसे मानी तब तारी लागल बाई दिल में आगी हंसत खेलत जिंदगी हमार मिला के गइल मटिया हंसत खेलत जिंदगी हमार मिला के गइल मटिया दिन कट जाता रतिया नानी दयावे अखिया दिन कट जाता रतिया टाइगर पूछे और सदया के धोखा भइल बाबा बुनाएब के साथे सल्लू टाइगर पूछे और सदया के धोखा भइल बाबा बुनाएब के साथे मन थोड़ा भइल रहे हरदम मन थोड़ा भइल रहे सादत मिलली ना रतिया दिन कट जाता